इतना भाट ही जबा। चलो तनी भाटवा के उखाड़ के आ मुंह धोए। अरे बाबा तो भेटा गई, काली से बाबा के जोहत नहीं है। ए बाबा, ए बाबा, गोड़ लागत तनी। का रे बाबू, सब तो हमार ढोल कमंडल जानिए गई बड़ी, फिर हमरा के शर्मिंदा करे खातिर काहे खातिर आई बड़ी बता। जान तनी बाबा, रो लगे यही खातिर मोइनी हो कि हम हो बेरोजगार बानी। आ ये बेरा दशहरा आवता हो आवता। आ जितना ढोंढ कमंडल वाला लोग बा, एगो घर बांधे खातिर 10,000 20,000 रुपया मिलता। आ जानतनी ए बेरा बोबो लोग के साटा होता। तो रुआ जानतनी कि हम मोहर में बानी, याद बानू। तो सोचो तनी कि चली हमरा गाँव में। अच्छा। आ चल के उजी ढोंढ कमंडल बनावल जाओ, जे 2 रुपया हमियों के कमा लिहल जाओ। तो कहे के का चाहता रह हैं? फिर से हमरा के बेइज्जत करे के चाहता रह? जा जा अपन काम कर। ए बाबा सुनी ना, रौरा हमारा गाँव में चली, हमहू बेरोजगारे न बानी आ रौरो बेरोजगार बानी। ओजी हमारा गांव में कितना लोग बुर्बक बा, अरे तनी बुर्बक बनावल जाई। आ दशहरा के टाइम बा, कुछ माल कमा लीजिए, धन दौलत सब हो जाई महाराज। को बात बुझी ना, वही जी ओ झैती कइल जाई। ए बाबू, तोर बतिया तो सुने में बहुत सुंदर लागता। देख बाबू, एक बार तो हमरा के बेइज्जत कर चुकल बड़ी, दूसरा हाली बेइज्जत करबे तो हम जहर खा के मर जाए, बुझली ना बाबा ना। जानतनी बाबा, थोड़े राउर दिमाग थोड़े हमार दिमाग, दोनों आदमी दिमाग लगावल जाई तो गांव में कितना बेवकूफ लोग बा। आ 2 रुपया कमाइल जाई, आ राउर बेइज्जती नानू करे, राउर हम चेला बन जातानी। तब तो बहुत अच्छा बा। अरे हमार ढोल कमंडल पूरा तैयार बा, चलो शुरू कर दिहल जाओ। रौरा हमार गुरु आ हम राउर चेला, कैसन विचार बा? बहुत अच्छा विचार बा। देखो चेला, केवल हमनी के मर्द लोग के देखल जाई, मेहरारू लोग के झाड़ फूक ना करल जाई, ओइमे बहुत बड़का रिक्स बा। ए बाबा, लड़की संगे झाड़ फूक कइल जाई तो रुपया के संगे संगे कुछ और मजा भेटा जाई। लड़की के चक्कर में आसाराम बापू, राम रहीम बाबा जेल के अंदर जाके चक्की पिसता लो, हमरो को वही में फंसावे के चाहता रह। जा जा जा, हम तारा संगे ना काम करे। ए बाबा, अरे ये बार नु चौकी पिसता लो, पहले तो पूरा मजा मरले बालो नु। चुप ना रहो। तो ये तू चाहता रह कि अपना बाल बच्चा के छोड़ के हम जेल में जाके चौकी पिसी हैं? जा जा जा, तारा ऐसा चेला हमरा ना चाहिए। ए बाबा, खिसिया गनी का, हम तो चेक करत रहनी हो कि रोरा लड़की संग के फेर में रही लेकिन ना। ए बाबू, हम झूठ साच बोल के अपना परिवार के खर्चा चलाई ले, लेकिन कुकर्म ना करी ले। अगर तोरा लड़की के चक्कर में रहे के बा आ कुकर्म करे के बाद ते अकेले जो, हम तोर साथ ना दी। अगर ते लड़की के चक्कर छोड़ दे तारी, अगर ते कह तारी चले के, तो हम चले खातिर तैयार बानी। बुझ गनी बाबा, बुझ गनी। रो बहुत साफ सुथरा आदमी बानी। चली कल से झाड़ फूक शुरू। तो चलो, हम तो तैयार बानी। चली गुरुजी चली। चलो चलो चलो। उतरी खुशबानी। वाह चिल्ला वाह। वाह
चला बा। ए बाबा देख के चली महाराज। ए चला, अरे पहले से जा धुई रमावल बा। जानतनी बाबा रौरे खानी हाँ। एक जना के लिया के जी रखले रहनी। अच्छा। लेकिन बहुत फ्रॉड आदमी रहे। हाँ। खाली लड़की संग के चक्कर में पड़े यही से ओकरा के 2-4 हाथ दे के भगा देनी। हाँ? हमरो साथे ऐसा नानू करबे। ना ना बाबा रोज साथे काहे करे ऐसे रो को जी चेक करत रहनी हम। अच्छा बुझ गई नी। ठीक बरो जी रही हम जातनी बिछावन लेके आवतनी। हाँ लेके आओ लेके आओ। बाप रे कितना सुंदर जगह बा। हाँ। हटी बाबा हटी रोवा खाती लगाओ तनी आसन। हाँ लगाओ लगाओ लगाओ। ए महाराज चोट तो रो बैठ गनी अगर हम कहे तो कहाँ बैठी है आई है चोटिया बिछाओ जाओ। ये चला तू ऐसा सुंदर जगह पर लेके आइल बड़ो। ई दृश्य के देख के हम पूरा गदगद हो गइल बानी आ सब कुछ भुला गइल बानी। अच्छा बाद में गोदगद होके बोले चली है बिछाई। ये चला हमरा की यहाँ गोर लबो तो हे तो ना बोलत रहलबो ऐजा गरमा के बोलता रहो। हैं बुझाता बाबा बुझी गइल बा। ए बाबा पहले बिछा लेवे के बाद में बतियावल जाला। ठीक बा ठीक बा ठीक। ए बाबा चलो होने बिछा दे लाइट होने से ठीक मिलता है। चल चल चल। चलिए बाबा बैठी बैठी बैठी। ए गुरुजी का चला। हाँ रौरा लगे जे भी आई उ सब लोग के फीस हम वसूलेब हम। ठीक बा वसूली हो लेकिन ईमानदारी से पैसा में से चोरी मत करी हो। तुम्हारा के चौबीस तरह का हो। हैं? अरे ना माने कोहनी हा पैसा लाबरान होला। जा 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 जा। ठीक बा हम जा तनी बोला के लेके आवे हाँ। तो जरूर धुई रमाई तो। ठीक बा ठीक बा ठीक बा। तू जा। बड़ी खिसियाता ये भाई। चिलवा कुछ कोरी का। अच्छा रोको आप जुगाड़ निकालो तनी। अरे बता दी तो बढ़िया मुर्गा लौकता एकरे से शुरू कर जाओ। ए बाबू रुको रुको रुको। अरे महाराज गोर लगा तनी। खुश रह खुश रह। का बात बा। ए बाबू हम सुनत तनी इ तरह केतना दिन से पेट में दर्द बा गोड़ हाथ झिनझिनात रहता केतना हॉस्पिटल केतना डॉक्टर के लगे जाके इलाज करलो ना अभी ले ठीक भइल। ये बाबा रुआ सही कहत तनी कितना डॉक्टर से इलाज करा लेनी लेकिन बीमारी पकड़ा तो नहीं किया। हम बहुत परेशान बने एकरा खातिर। तो सुनो बाबू। हम बोली का कहत तनी। ए बाबू तू जानता रहो ये पहिलका तांत्रिक रहो उनका के हटा देनी अपना कुटिया पर से। अब एक जना तांत्रिक के लेके आयल बनी अपना मोहर से बहुत जानकार 2 मिनट में तहार समस्या हल हो जाई बाबू। सही कहत तनी का बाबा। हाँ
तू हमरा संगे चलो। ठीक बा बाबा, चली तब। ठीक बा, बैठ। सुनो, अभी तक बीमारी में कितना रुपया लागल हुई? बाबा पैसा के मत पूछी, पैसा का थोड़ा उड़ गइल बा। पैसा डॉक्टर पूरा लूट के रख दिले बारह सन। लगभग 10,000 से ऊपर एक खर्चा लागल बा हमरा। जानतर बाबू, हमार तांत्रिक बाबा तंत्रिकई में MBBS कोइले बानी। MBBS तांत्रिक में? हाँ। ई तो पहला बार हम सुना तानी। ए बाबू, अब सोभे जान जाई। ए बाबू, हमारा तांत्रिक बाबा के 1001 रुपया फीस बा। चोट दे दो आ फोट दे तार बीमारी ठीक कराई तनी। पैसा कोनो बात नहीं है, बाकी बीमारी ठीक हो जाएगा। ठीक बा, ठीक बा। ठीक से गिन ली। ठीक बा, बानू। ठीक बा, बा। चलो तो तार पोट दे बीमारी ठीक होको। गुरुजी, ए बाबा, ए बच्चा के बहुत दिन से तबीयत खराब बा। अच्छा, आज कितना जगह इलाज करा ले बड़े, लेकिन ठीक नहीं हो। सारा डॉक्टर लोग फेल हो गइल बा। रौरा कौन उपाय करी जे इनकर बीमारी ठीक हो जाओ? हाँ बाबा, सारा डॉक्टर फेल हो गए, बीमारी पकड़ाते नहीं खे। अच्छा, ई बात बा। हाँ बाबा। तू चिंता मत कर बच्चा। होइलो बच्चा, अबे देखा तनी अपना तंत्र साधना से कि तारा ऊपर का बा। हे बच्चा, तू अपन आंख बंद कर लो। ए यार, हई धनवा फूट गइल बा, हई अभी फूटल ही नहीं खे। हाँ यार, तू तो ठीके कहता रहा, ये फूटले नहीं खे। सुनो ना यार, एगो बात बा। तोरा से एगो बात बा। वो गौवा के अपन चेलवा नहीं खे बता सकवा। गौवा में फेनु अगला साल जैसन एगो तांत्रिक लेके आइल बा। कारण खूब बड़का तांत्रिक हटे। आ गौवा में और घरवा के लोगवा से 10-10 हजार लेता घर बने खातिर। फिर चले के ना वो तांत्रिक के तो ओझैती झाड़ ढल जब हमनी। हाँ यार, तू तो ठीक कहता रहो। हम कहम कि हमरा भूत धइले बा, आ तू कहियो कि हमरा भूत धइले बा। आज बढ़िया से साजिए दिहल ओकरा के साला के चल के। हाँ यार, चले के साज दिहल जावा। होइलो, आ शुरू हो जा। अरे बाबू, तो बाजार पर होले बड़े सो। तो शुरू हो जाए के। सत भवानी पुजमान टोन मत माई राम जाकरी भावनी, जाके देख कहाँ के हो। बाबा आँख खोली। ना ना, आंख बंद करके रखी है। भी तो चेक करता नहीं जाता। तोरा ऊपर बहुत लमहर भूत बा। तारा पर भूत बा। एक मिनट, तारा पर भूत बा। झूठा हूँ, ए, मर्दे। तारा पर भूत बा। अरे तारा पर भूत बा। तारा पर भूत बा। ए, मर्दे। ए, बात के मानते न, तारा पर भूत बा। अरे आदमी हो के जनरेटर हो, तारा कुछ नहीं के बुझाता। अरे दू को मुर्गा और या बोले सब। तारा पर भूत बा। ए, मर्दे, तारा पर भूत बा। तारा पर भूत बा। मन बा कि ना मन बा? तारा पर भूत बा। ए, मर्दे। दे तारा लोग के हो फैसला करे वाला कि तारा पर भूत बा कि तारा पर भूत बा? तांत्रिक बाबा हमार बानी नु, ई फैसला कर दे। चल के बैठो लो। चलो हो, चलो चलो। सुनो लो, तांत्रिक बाबा के 1001 रुपया एक आदमी का फीस बा। दोनों तुम जानतो?
गुरुजी तनी हेहू लोग के देख ली तो। ठीक बा बाबू, आई भभूत लो लो और आंख बंद कर लो। ए तहरा पर भूत बा, ए तारा पर भूत बा, ए तहरा पर भूत बा, बड़े तारा पर भूत बा। ए तेरे भलते खाली चला ये तर नाम अनियसो आ भी जा पचरा कवल जाओ। ए बाबा घोंघियाई मत और पाचरा शुरू कर जल्दी। कौन फुलावा फूले ला लोही कौन फुलावा रंग सजुए हो हे मैया हो कौन फुलावा रहे लूलो भाई सेवा कवा तोहरे ए मैया कौन फुलावा रहे लूलो भाई सेवा कवा तोहरो रतिया जो है। ए लाई में गइबे कि ना? हाँ। बेली फुलावा फूले लाला लोही फुलावा तो सजुए हे मैया हो अड़हुल फुलावा रहे लीलो भाई सेवा कवा रो बात जो हो फुलावा तो सजुए हो छुट के कौन फुलावा रहे लूलो भाई सेवा खावा तोहरो पटिया जो है हो। जल्दी बोल। भाई सेवा खावा तोहरो भाई जो है हो। चल लूलो भाई सेवा ए बाबा साचो के कने के जागल काजी। खुशी है, खुशी है। चला ओरिजिनल हो सके। खुशी है, खुशी है, आई नहीं है दादा। अरे ये तो ओरिजिनल है सर दादा। आज ना गुरु के छोड़ो ना चेला के छोड़ो। चला बा तो बुझा था सच हो में जान चल जाई रे दादा। ओरिजिनल खेला तारे सा तो तू ही नु गुरु बनल बाका तो तीन को लेके मिल के पैसा कमाई जाई रे। कौन पाए कर जाओ। ए जी तो खाई की भाग गई। बाबा हमर पे बने ठीक हो गल का? से बाहर के जाता तेरा बड़ी चल जाता। आवला सिखा दी सर। इज्जत ना